4000 भैया बेंजू वाले दीपक भैया बड़े बहुत सुंदर वादक बड़े इनकर रेट बा 4000। आ इतना रेट कृष्णा भैया स्टेज में जे बजावेला बन स्टेज खेसारी भैया के टीम में जे बजावेला पवन भैया के टीम में अपन शर्मा जी बजावेला बानी उनकर उतना रेट नहीं खे जितना इनकर रेट बा। अच्छा रह जा 4000 दीपक भैया के बेंजू बजाए दे दी तो बेंजू से तो मेहनत ठेकैता के होला 8000 इनका के दे दी आज झाल बजाए के कम से कम हाफ रेट चाहिए बेंजू से तब 1-2 हजार इनका के नचनिया के 2500 रेट बा तब 5000 उनका के काम करी हो विदाई तार 10,000 रुपया मिली आ कल से एक ही कट्ठा खेत लिखी हो ऐसे ही प्रोग्राम करके घर बेच के किराया के दुकान में रही हो किराया के घर में रह के मोमो बेची हो तू आखिर वो बेंजू ने बजावता रे किराया के मकान लेके मोमो और चाउमीन बेची बेंजू में नाल सटते नहीं। अरे जा हो जा तनी फास्ट मारो रेडी